भगवते वासुदेवाय। दशम स्कंध त्रयोदश अध्याय। सर्पस्वरूपे अघासुर गिळन्ते बच्चा गोपबाळ। श्रीकृष्ण कले तार बध त्रयोदशरे संवाद। बोलन्ति व्यास मुनि शिष्य शुण राजन कृष्ण रस। श्रीशुकवाच गोपन गरे श्रीरंग खेलन्ति कुमारंक संग। दिन हरन्ति वृंदावने घरे मिलन्ति रात्र माने। एमन्ते वृंदावने केळी राम गोविंद बनमाळे। दिने को प्रभु देवराज रात्र हूँ उपेखिले सेज। रजनी अछि बेनी घड़ी निद्रा उपेखी नरहरि। जननी राई बनमाळी पयरे कलेनी उछाली। आज मो न भुंजीबी घरे अन्न पुड़िए दियो मरे। दईबे निदा घर काल खरा लागिले बहे झाल। शीतल बेले जीवी बन अन्न तू दियो गबहन। शुणी सानंद नंद राणी अन्न बाढ़िला घरु आणी। नाना व्यंजन गुढ़ दधी पुड़ा गोटिए देले बांधी। शिकारे घेनी अन्न पुड़ा सिंगा काहाली बेत जोड़ा। छंद दौड़ी कंधे घेनी गोविंद कले सिंगा ध्वनि। गोपकू मरे थिले सोई कर्णे पशिला नाद जाई। जेझार नाम धरी डाकी बालके शयन उपेखी। नंदर घरे जाई मिली देखिले प्रभु बनमाळी। बोलन्ति प्रभु देवराज आंभर प्राय हुओ सज। शुणी मिलिले जेझा घरे अन्न घेनिले बाम करे। बेणु कोठोर सिंगी बेत बाछुरी फेडिले समस्त। मुरली बजाई तुरीते बाहार हेले गोप सुते। अंत करिबी केते मुही बाछुरी गणिता न जाई। चलाई बच्चा जुथ जुथ पछे विजयी गोपीनाथ। बने बसंती एक मेले शुभई मुख राग गले। सकले एक रुंड होई नाचंती गाल तुरी बाई। खेमटा छंदे करताली मध्ये विजय बनमाळी। मणि मुकुता कर्ण फूल नुपुर कंकण मूल्य। कटी में खला रत्न छंदी शिरे गुंजमाल बांधी। शिरे मयूर पुछ चूल कर्णरे पतर कमल। रंग मृत्तिका देहे बळी पईता छंदे पुष्पमाळी। कंकण नुपुर सबदे नाचंती एकु आरे बादे। के काहा अन्न पुड़ा बळे नेइलु चांती बुदा तळे। के कांदी कृष्ण को कहंती आज्ञा प्रमाणे आनी दियंती। एक आरके जिदी करी धाइन छुअंती मुरारी। जे काहा नाम धरी बादे दूरु डाकंती बेणु नादे। सुख कोकिल नाद शुणी गोपकू मरे ताहा बणी। पक्षी उड़ते छाया देखी धामंती बाछुरी उपेखी।
ଦେଖି ମୟୂର ହଂସ ଚାଲି ପଏ ଚାଲନ୍ତି ପେଲା ପେଲି। ବକଙ୍କ ସଙ୍ଗେ ଯାଇ ବସି ଭେକଙ୍କ ତୁଲେ ଯାନ୍ତି ଭାସି। ବାନର ପୁଅଙ୍କୁ ଧରନ୍ତି ଖେଳାଇ ପୁଣି ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତି। ସେ ଯାଇ ଉଠନ୍ତି ବୃକ୍ଷରେ ପଲ୍ଲବେ ଲୁଚନ୍ତି କାତରେ। ପଏ ହୁଅନ୍ତି ସେହି ମତ ଡାକନ୍ତି ଆସ ଗୋପୀନାଥ। ଆପଣା ଛାଇ ଦେଖି ଜଳେ ହସନ୍ତି ନାନା କୁତୁହଳେ। କାନନେ ପ୍ରତିନାଦ ଶୁଣି ହସନ୍ତି ନାନା ଗାଳି ଭଣି। ଏମନ୍ତେ ଗୋବିନ୍ଦର ମେଳେ ବାଳକେ ନାନା କୁତୁହଳେ। ଅନେକ ଜନ୍ମେ ତପ କରି ନିକଟେ ପାଇଲେ ମୁରାରି। କେ କହୁ ତାଙ୍କ ପୁଣ୍ୟ ଫଳ ବେଦ ନ ଜାଣେ ଆଦି ମୂଳ। ଅନେକ ଯୋଗ ଯଜ୍ଞେ ବନ୍ଦୀ ମନ ପବନ ହୃଦେ ଛନ୍ଦି। ଜ୍ଞାନୀ ଚିନ୍ତନ୍ତି ଯୋଗ ବଳେ ସେ ଖେଳେ ଗୋପାଳଙ୍କ ମେଳେ। ମନୁଷ୍ୟ ଦେହ ମଞ୍ଚେ ବହି କେ ପାରେ ତାଙ୍କ ପୁଣ୍ୟ କହି। ଯାହାର ପାଦ ରଜ ପାଇ ଆନନ୍ଦେ ଶଙ୍କର ନାଚଇ। ଜାନାମ ଚାରି ବେଦ ଭଣେ ସେହି ଗୋପାଳ ସଙ୍ଗେ ଜଣେ। ଏମନ୍ତେ ଶୁଣ ନର ନାଥ ଅଘାନା ମେଣ ସେ ଦଇତ। କଂସର ମିତ୍ରପଣ ହୋଇ ମିଳିଲା ବୃନ୍ଦାବନେ ଯାଇ। ବୃକ୍ଷର ଉହାଡ଼େ ରହିଲା ଗୋପାଳ ପୁଅଙ୍କୁ ଚାହିଁଲା। ମଧ୍ୟେ ଦେଖିଲା ଭଗବାନ ହୃଦୟରେ ଶ୍ରୀବତ୍ସର ଚିହ୍ନ। ବୋଲଇ ଏ ମୋର ବୈରୀ ବେନି ସଦର ଅଛି ମାରି। କଂସକୁ କରିବ ଏ ନାଶ ଯାଦବେ ଏହାର ବିଶ୍ୱାସ। ନିଶ୍ଚୟ ରିପୁ ଏ ମୋହର ମାରିଛି ବେନି ସହଦର। ପୁତନା ବହେଣୀ ମୋହର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତମ ବକାସୁର। ଏହାଙ୍କୁ ଜଳ ତିଳ ଦେଇ ଆଜ ଧାରି ବଇ ମୋହି। ଯେତେ ବାଛୁରୀ ଗପ ପୁଏ ମତେ ଦିଶନ୍ତି ତିଳ ପ୍ରାୟେ। ଜିହ୍ୱା ମୋହର ତମ୍ବା ପାତ୍ରୀ କୁଶ ହୋଇବ ଦନ୍ତପନ୍ତି। ଖର ନିଶ୍ୱାସ ମନ୍ତ୍ର ସ୍ୱରେ ତର୍ପଣ କରିବି ଉଦରେ। ଗୋପେ ମିଳିବି ରାତ୍ରେ ଯାଇ ଗିଳିବି ଯେତେ ଜନ୍ତୁ ଗାଇ। ତେବେ ହୋଇବ ମନ ସ୍ଥିର ଆକାଶେ ବସିବେ ସଦର। ପୁଣି ବିଚାରୁ ଅଛି ରହି ଗୋକୁଳେ ମୋର କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ। ବାଳକ ବାଛୁରୀ ସମେତେ ଏବେନି ଗିଳିବି ତୁରିତେ। ପୁତ୍ରେନ ପାଇ ବାପ ମାଏ ଭାଳିଣ ମରିବ ଥକାଇ। ଏମନ୍ତେ ସାଧିବି ବୈରୀ ଗିଳିବି ସର୍ପସ୍ରୂପ ଧରି। ବିଚାର କଲା ଏହି ମତ ଅସୁର ଅତି ବଳବନ୍ତ। ଯାହାର ନାମେ ଦେବେ ଡରି ଗଗନେ ପଡୁଥାଉ ହୁରି। ଅମୃତ ଖାନ୍ତି ଦେବଗଣ ଚିନ୍ତନ୍ତି ଅସୁର ମରଣ। ଯେବେ ମରିବ ଅଘାସୁର ସ୍ୱର୍ଗେ ହୋଇବୁ ଆମ୍ଭେ ସ୍ଥିର। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ରଇ ନିରନ୍ତର ଶୂନ୍ୟେ କମ୍ପନ୍ତି ସାତପୁର। ଅଘାର ନାମେ ଥର ହର
ভয়ে কম্পই সোনা শির হইলা অজগর রূপী যজন যায় দেহ ব্যাপী। ওম ভগবতে বাসুদেবায়।